watching Kashif Times. मैंने कहा जो इत्मीनान में रहा था, यहाँ पर जो टॉपिक था वो कि रसूलुल्लाह जो है वो पूरी कायनात के लिए रहमत है, अपनों के लिए भी रहमत है और गैरों के लिए, यहाँ तक कि दुश्मनों के लिए भी रहमत है। इसलिए एक वाक़या बयान किया कि जब खैबर जो यहूदियों का किला था बहुत मजबूत, वो मुसलमान फतह नहीं कर पा रहे थे, तो उस पर एक नदी जाती थी, छोटी सी पहाड़ से होती हुई किले के अंदर जाती थी। तो फिर लोगों ने मशवरा दिया कि नदी का पानी बंद कर दीजिए आप, ताकि उसके बाद पानी अंदर तो किले में नहीं जाएगा, तो 2 दिन में सब प्यास से मजबूर होकर वो सब हथियार डाल दें, सरेंडर हो जाएंगे। तो रसूल ने फरमाया कि खुदा चाहे फतह हो चाहे ना हो, चाहे हमें कामयाबी हो चाहे जीत हो, हम ये जुल्म नहीं कर सकते यहूदियों पर, जो हमारे दुश्मन है मगर जुल्म नहीं कर सकते, उनको पानी बंद कर दें। आज वही यहूदी जो है मुसलमानों को पानी बंद किए हुए है। आज प्यासे मर रहे हैं फ़लस्तीनी और वहाँ भूखे मर रहे हैं वो। तो इससे करेक्टर का फ़र्क आप देख सकते हो कि यहूदियों का करेक्टर क्या है और रसूल इस्लाम का करेक्टर क्या था। इसी तरह से और कई वाक़यात इस पर, तो हमेशा एक रसूल तशरीफ़ फरमाते कि यहूदी की मिट्टी जा रही थी, मिट्टी जनाजा जा रहा था, जैसे जनाजा करीब आया रसूल खड़े हो गए, यहूदी के लिए खड़े, उसके जनाजे के लिए खड़े हो गए एहतराम में। तो लोगों ने कहा ये तो मुसलमान का तो नहीं है, यहूदी का है, दुश्मन है। तो रसूल ने फरमाया कि यहूदी सही है तो इंसान है क्यों, इसलिए मैं खड़ा हूँ इसके लिए। तो ये तालीम तो रसूलुल्लाह की रही है और हमेशा इस्लाम के कुरान की यही कि ऐसी चीज़ है, इंसानियत देखना चाहिए। और ये आज का जो कुछ भी हो रहा है सब इंसानियत के खिलाफ हो रहा है। बच्चे मारे जा रहे हैं, छोटे छोटे 10-12 हज़ार तो छोटे छोटे बच्चे मारे गए हैं, और औरतें कितनी मार डाली गई के साथ, ये सब बात। और जो हुकूक बशर का जो जिम्मेदार है वो अमेरिका वगैरह सब डिफेंस में हो रहा है। बच्चों को मार रहा है, दूध पीते डिफेंस में मारा जा रहा है, बच्चों को डिफेंस में मारा जा रहा है, औरतों को डिफेंस में मारा जा रहा है। तो इससे बड़ा जुल्म और क्या हो सकता है कि मार रहे बच्चों को कर रहा हूँ, डिफेंस में मारा जा रहा है। तो इस वक्त दुनिया इंसानियत, आसमान पर चांद पर तो इंसान तो चांद में पहुँच गया है कि इंसानियत जो है वो ज़मीन से नीचे आ गई है। तो ऐसी चीज़ है इंसानियत से इंसान गिर गया है, और इस्लाम जो है इंसानियत ही तालीम दे रही है। बहुत बूढ़ी औरत है और अपने कांधे पर एक भारी मश्क ला दे रहे। मश्क ज़ाहिर मेरे बच्चे नहीं जानते हैं, लेकिन एक मश्क बचपन में मैंने देखा लखनऊ में वो मश्क थी कि चमड़े का एक बहुत बड़ा थैला होता है कि जिसमें पानी भरा जाता है, जिसको मश्क कहते हैं। पहले यही इस्तेमाल होते थे, पानी स्टोर करने के लिए मश्क इस्तेमाल होती थी। तो वो बूढ़ी औरत कमर झुकी हुई उसकी, अपनी पीठ के ऊपर वो मश्क ले जा रही थी, चला नहीं जा रहा था उससे, बुढ़ापे की वजह से बोझ इतना था कि उसे उठाया नहीं जा रहा था। जैसे रसूलुल्लाह ने उसको देखा फौरन दौड़कर आगे बढ़े और उसके कांधों से मश्क उठाकर अपने कांधे पर रखी। जो रसूलुल्लाह के चाहने वाले असहाब थे वो दौड़े आगे, ये अल्लाह के रसूल हमें दे दीजिए, हमें दे दीजिए, हमें दे दीजिए। रसूल ने फरमाया नहीं, मेरी जिम्मेदारी मैं पहुंचाऊंगा। उस बूढ़ी औरत से कहा कि बताइए आपका घर कहाँ है। तो उसने कहा चलिए मैं आगे आगे चलती हूँ, आप पीछे पीछे। वो बूढ़ी औरत आगे, रसूल पीछे पीछे, मश्क अपने कांधे पर लादे पीछे पीछे रसूल चले जा रहे। अपने घर पर जब वो पहुंची तो कहा कि जवान अब मेरा घर आ गया, ये मश्क मुझे दे दो, अब मैं रख दूंगी इसको। कहा नहीं भारी बहुत है, आप बताइए घर के अंदर आप कहाँ रखती हैं। घर के अंदर गए, उस जगह पर उस मश्क को रखा कि जहाँ बूढ़ी खातून रखती थी। वो खातून, वो औरत पहचानती नहीं थी कि कौन है ये, नहीं जानती थी कौन मदद करने वाला है, किसने मदद की है, नहीं पहचानती थी। जब रसूलुल्लाह जाने लगे तो उसने कहा कि मेरे पास तो कुछ पैसे तो है नहीं जो तुम्हें मजदूरी में दूँ, लेकिन शुक्रिया के तौर पर एक बहुत अच्छा मशवरा तुम्हें देना चाहती हूँ, बहुत अच्छा मशवरा तुम्हें देना चाहती हूँ। रसूल ने फरमाया हाँ बिल्कुल, आप फरमाइए क्या कहना चाहती हैं। क्या देखो हमारे इलाके में एक जादूगर आ गया है, हमारे इलाके में एक जादूगर आ गया है और उसका ऐसा जादू है कि जिस पर वो जादू करता है वो अपना दीन धर्म छोड़कर उसके साथ हो जाता है। उसका जादू ऐसा है कि जिस पर वो जादू करता है वो अपना मजहब छोड़ देता है, अपने बाप दादा का मजहब छोड़कर वो उसका गिरवीना हो जाता है, उसके साथ हो जाता है। लिहाजा मेरा मशवरा तुम्हें यह है कि देखो कभी उससे न मिलना। कहा किससे? क्या उसका नाम मोहम्मद है। कभी मोहम्मद से न मिलना, तुम उससे कभी मुलाकात न करना, वो भी तुम पर बना, वो भी तुम पर जादू कर देगा और तुम भी अपना बाप दादा का मजहब छोड़कर
تم اس کے ساتھ شامل ہو جاؤ گے. رسول نے فرمایا کہ میرے لیے تو یہ بات ممکن نہیں ہے کہ میں آپ کے مشورے پہ عمل کر سکوں. اب بوڑھی عورت غصہ آ گیا اس کو, ارے تمہاری بھلائی کے لیے اتنا اچھا مشورہ دے رہی ہوں اور تم کہہ رہے میرے لیے ممکن نہیں کہ عمل کرو. رسول نے فرمایا کہ جس محمد سے آپ دور جانے کے لیے کہہ رہی ہیں وہ محمد تو میں خود ہی ہوں, وہ محمد تو میں خود ہی ہوں. سکتے میں آ گئی, مبہوت ہو گئی, تم ہی محمد ہو, تم ہی محمد ہو. کہاں میں ہی محمد ہوں. اب اس کے جملے سنیے, اس بوڑھی عورت کے جملے سنیے کہ میرے رشتہ دار دیکھ رہے تھے کہ مجھ سے مشق نہیں اٹھ رہی ہے مگر کوئی مدد کے لیے نہیں آیا. میرے قبیلے والے دیکھ رہے تھے کہ مجھے مدد کی ضرورت ہے مگر کوئی آگے نہیں آیا. محلے والے دیکھ رہے تھے مشق نہیں اٹھ رہی ہے, کوئی آگے نہیں آیا. مگر تم نے بغیر جانے بوجھے, بغیر یہ معلوم کیے کہ میں تمہارے مذہب کی ہوں یا نہیں ہوں, تمہارا کلمہ پڑھا یا نہیں پڑھا ہے, تم نے فوراً میری مدد کے لیے آ گئے, فوراً تم نے میری مدد کی. اب مجھے پتا چلا تمہارا جادو کیا ہے, اب مجھے معلوم ہوا تمہارا جادو کیا. تمہارا جادو تمہارا اخلاق ہے, تمہارا جادو تمہارا کردار ہے. ایک سلوات پہ کو جمع کیا رسول اللہ نے, جتنے بھی غیر مسلم تھے سب کو جمع کیا رسول اللہ نے. اس کے بعد ایک بلندی کے اوپر گئے, ایک اونچائی پر گئے, پیچھے ایک پہاڑ تھا, اس کی اونچائی پر جا کر کہا, نہیں بتایا, ابھی نہیں کہا کہ میں رسول ہوں, ابھی نہیں کہا کہ میں نبی ہوں. بہت توجہ چاہوں گا پورے مجمع کی ماشاءاللہ, تبھی پڑھے لکھے لوگ میرے سامنے ہیں. ابھی نہیں کہا رسول ہوں, نہیں کہا نبی ہوں, نہیں کہا پیغمبر ہوں. پہلے جملے کیا, رسول اللہ کی زندگی کے پہلے جملے کیا ہیں جب انہیں اعلان رسالت فرمایا, اس کی بات کری. آپ نے تمام جتنے نان مسلم تھے ان کو جمع کر کے فرمایا تھا, یہ بتاؤ میرا کیریکٹر کیسا ہے. نہیں کہا پرافٹ ہوں, نہیں کہا نبی ہوں, نہیں کہا پیغمبر ہوں, یہ بتاؤ میرا کیریکٹر کیسا ہے, میرا کردار کیسا ہے. کبھی کوئی جھوٹ پایا مجھ میں, کبھی کوئی غلطی پائی, کبھی کسی پر ظلم کیا, کبھی کسی پر کوئی زیادتی کی. سب نان مسلم تھے جو سامنے موجود تھے, سب نے کہا کہ ہم نے آپ کی زندگی میں سوائے اچھائی کے اور کچھ پایا ہی نہیں. آپ سے زیادہ سچا کوئی نہیں, آپ سے زیادہ باکردار کوئی نہیں, آپ سے زیادہ پاکیزہ کردار کوئی نہیں, آپ سے زیادہ انصاف پسند کوئی نہیں, آپ سے زیادہ امانت دار کوئی نہیں. یہ کون کہہ رہا تھا؟ ایک بھی اس میں مسلمان نہیں تھا, اس پورے مجمع میں ایک بھی مسلمان نہیں تھا. سب نان مسلم تھے, سب غیر مسلم تھے. ان سب سے اقرار لیا, بتاؤ میرا کیریکٹر کیسا ہے, بتاؤ میرا کردار کیسا ہے. کوئی کبھی غلطی دیکھی, کبھی کسی کے ساتھ دھوکہ دیکھا, کبھی جھوٹ دیکھا, کبھی بے ایمانی دیکھی, کبھی ناانصافی دیکھی. سب نے کہا آپ سے زیادہ اچھے کردار کا ہم نے کسی کو نہیں پایا, آپ سے زیادہ برتر کردار کے کسی کو نہیں پایا. اس کا مطلب یہ ہے, پوری توجہ رہیں, کہ اپنی کردار کا کلمہ پہلے پڑھوایا ہے, نبوت کا کلمہ بعد میں پڑھوایا. اپنے کیریکٹر کا کلمہ پہلے پڑھوایا ہے اور نبوت کا کلمہ بعد میں پڑھوایا. بل یوں عرض کروں کہ اپنی نبوت کے زور پر اپنے کردار کو نہیں منوایا ہے, بلکہ اپنے کردار کے زور پر اپنی نبوت کو منوایا ہے. اے صلوات علی محمد. تو یہ اسی لیے قدرت نے فرمایا. یہی وجہ ہے کہ جب حضور سرور کائنات محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم جب پہلی مرتبہ اپنی رسالت کا اعلان فرمایا ہے, تو پہلا اعلان ہوا ہے, پہلا اعلان جب رسول اللہ نے فرمایا